डोगरी सारें गी बोलनी चाहिदी ऐ ते डोगरी सारें सिक्खनी बी चाहिदी ऐ, अपने बच्चें बी सखानी चाहिदी। और जेह्ड़े तुं'दे कन्नै कोई साथी सज्जन बैठे दे होन, जि'नें नेईं औंदी, उ'नें बी आखना चाहिदा, "तुस सिक्खी लैओ, मिट्ठी भाशा ऐ, बड़ा मजा आंदा बोलदे।" एह् इक मैसेज ऐ। इक छोटी सी बच्ची ऐ, धनश्री सलाथिया, साढ़े जेह्ड़े पद्म श्री न मोहन सिंह सलाथिया, उं'दी पोतरी ऐ। एह् सुनो पैह्लें इक निक्का जेहा मैसेज इस बच्ची दा, केह् आखा दी ऐ। इक तुसें गी इक गल्ल सनानी ऐ, डोगरी असें बोलनी चाहिदी। डोगरी साढ़ी मां ऐ। जेह्ड़े मां प्यो डोगरी निं बोलदे, जेह्ड़े बच्चे डोगरी निं बोलदे, उ'नेंगी शर्म आनी चाहिदी। डोगरी सारें गी बोलनी चाहिदी। डोगरी तुस बोला करो। सुन लेआ? हून एह्दे पर अमल बी करेओ सारे। सिक्खो बी, सखाओ बी, बोलो बी और लिखो बी। और रोमन इंग्लिश च लिखियै डोगरी निं चलदी। डोगरी गी डोगरी च गै लिखना। अस हिंदी च जां रोमन च लिखियै ते फिर डोगरी बोलने आं। एह् थोह्ड़ी कोशिश करो कि डोगरी च गै लखोऐ ते डोगरी च गै पढ़ेआ जा। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते पैह्ली कविता अजय ऐथमिया, जम्मू यूनिवर्सिटी च डोगरी दा स्टूडेंट ऐ, अच्छा लिखदा ऐ, अच्छा गांदा ऐ। और उ'नें इक नमां प्रयास कीता, अपना म्यूजिक क्रिएट करियै डोगरी रैप। मोहन सिंह सलाथिया हुंदा लिखे दा एह् गीत ऐ, जेह्ड़े साढ़े पद्म श्री न। चल चलचै जम्मू दे शैह्र, तवी न्हाचै, मानसर न्हाचै, मतलब इ'यै लेआ पूरा क्या चीज लिखी दी उ'नें। और उ'नें अपने स्टाइल च अजय ऐथमिया ने इसी गाए दा। एह् सुनो तुस, अजय ऐथमिया, एह् इक नमां प्रयास ऐ डोगरी दा, और एह्दी जरूरत बी ऐ अज्ज। Anabolic Beats. चल चलचै, चल जम्मुआ दे शैह्र, चल चलचै, चल मंदरें दे शैह्र, मंदरें दे शैह्र, जित्थें बगदी ऐ नैह्र, बगदी ऐ नैह्र, कन्नै बगदी ऐ तौ। नैह्रा बिच न्हाओ, भामें तविया च न्हाओ, नैह्रा बिच न्हाओ, भामें तविया च न्हाओ। तविया च पुल अज्ज बनी गेदे चार, गड्डियें दी फिरी बी ऐ बड़ो मारो मार, बड़ी मारो मार, कोई पुछदा निं बात। दिन जां दपैह्र भामें पेदी होऐ रात, हर बेल्लै रौंह्दी इत्थै बड़ी चैह्ल पैह्ल। सज्जे दे बजार बड़े लगदे न शैल, शैल शैल सूरतां ते शैल शैल लोक, बेचदे न माल इत्थै परचून थोक। हर थाह्रै इ'यै होई गेदा ऐ चलन, मंदरें च कुसै दा बी लगदा निं मन। बड्डे बड्डे माल, बड्डे होटल ते बार, जेह्ड़ा दिक्खो उद्धर गै होए दा त्यार। फिरी बी ऐ जम्मू साढ़ा मंदरें दा शैह्र, मंदरें दा शैह्र, जित्थै बगदी ऐ नैह्र, बगदी ऐ नैह्र, कन्नै बगदी ऐ तौ। नैह्रा बिच न्हाओ भामें तविया च न्हाओ, नैह्रा बिच न्हाओ भामें तविया च न्हाओ। मंदरें दा शैह्र जम्बू लोचन ने बसाया, मालदेव फिरी इत्थै रौह्ने गितै आया। बनी गेइयां मंडियां ते कन्नै टक्कियां, किश कच्चियां ते किश पक्कियां। घाऽ मंडी, कनक मंडी, मंडी एह् पुरानी, राजें आह्ली मंडी दी ऐ बक्खरी गै क्हानी। पानिया दे गितै फिरी बनी गे तलाऽ, थाह्रें थाह्रें छानें कन्नै तनी गे तलाऽ। कद्धा घर मंदरें दे कोल हा तलाऽ, अजैब घर आह्ला अनमोल हा तलाऽ। म्हल्लें च कलीठियें दे होंदा हा तलाऽ, रानी दा तलाऽ ते खड़ीकें दा तलाऽ। रानी ही कलूरी इक ओह्दा हा तलाऽ, सारे गै तलाऽ हून होई गे तबाह्। किश लोकें कीते किश सरकार ने, मारी लेइयां मल्लां इ'नें थाह्रो थाह्र ने। सुंदर हा शैह्र मेरा साफ सुथरा, हून थाएं थाएं इत्थै लब्भै कचरा। सड़कां पर खु'ल्ली गे न टोल ते पलाजे, अंदर गै रवो बंद करी दरवाजे। बाह्र जेकर आए बोझे जाने न कटोई, फिरी मत मारी जानी तुं'दी रोई रोई। हे चलना तां चल बिंद करी लैचै सैर, मंदरें दा शैह्र जित्थै बगदी ऐ नैह्र, बगदी ऐ नैह्र कन्नै बगदी ऐ तौ। नैह्रा बिच न्हाओ भामें तविया च न्हाओ, नैह्रा बिच न्हाओ भामें तविया च न्हाओ। ओह्दे बाद च खौड़ विधान सभा दे छंब दे विनोद शर्मा होर न, ठलेरी ग्रां दे रौह्ने आह्ले न। उ'नें इक कविता भेजी दी अज्ज अपनी जवानी, एह् बी सुनो। और बड़ी अच्छी चीज लिखी दी ऐ उ'नें। में पैह्लें गै आखा दा कि जित्थै जित्थै दूर दराज कुतै बी साढ़ा प्रोग्राम पुजदा ऐ, उत्थै कोई तुसेंगी कोई जानने आह्ला ऐ ते उ'नेंगी आखो कि ओह् अपनियां कविता जेह्ड़ियां डोगरी च लिखी दियां, गजलां लिखी दियां, ओह् साढ़े कोल भेजो, ताकि अस उसी प्रसारित करचै ते लोकें तक्कर पुज्जै कि डोगरी दे बी इत्थै कुछ जेह्ड़े जागत, नमीं पनीरी जेह्ड़ी ऐ, ओह् कम्म करा दी ऐ। में विनोद शर्मा, ग्रां ढलेरी खौड़ दा रौह्ने आह्ला। में तुसेंगी अज्ज इक डोगरी कविता सनान लगा, जेह्दा नांऽ ऐ जवानी। जेह्ड़ी लड़दी बिच मदान, जेह्ड़ी लड़दी बिच मदान जवानी जागा दी, नित्त होने गी कुर्बान जवानी जागा दी। बड़ी लड़ी ही रानी झांसी दी, बड़ी लड़ी ही रानी झांसी दी, कोई हसदा चढ़ेआ फांसी बी, कोई गोरें कन्नै अड़ेआ हा, जिसी रंग बसंती चढ़ेआ हा। ओह् गली गली बिच गांदा हा, यादी दी अनख जगांदा हा, जेह्ड़ा शेरै आंगर गज्जा दा, मिगी वीर उधम सिंह लग्गा दा। जिन्नै जनरल डायर गी ढाया हा, जिन्नै जनरल डायर गी ढाया हा, ओह्दी संघी नै फसाया हा। किश आखन उसी बतोए दा, जिन्नै बदला लेआ बसोए दा। कोई मंगल होआ बागी हा, कोई मंगल होआ बागी हा, कोई लड़ेआ वीर बैरागी हा। राजगुरु सुखदेव भगत सिंह जेह्का शहीदी टोला हा, अपनी गल्ल सनाई मारियै बिच असैंबली गोला हा। उं'दी जवानी ठाठां मारा दी, कन्नै गोरें गी ललकारा दी, नित्त करने गी घमसान जवानी जागा दी, नित्त होने गी कुर्बान जवानी जागा दी। जेह्ड़ी लड़दी बिच मदान जवानी जागा दी, नित्त होने गी कुर्बान जवानी जागा दी। जै हिंद, जै भारत। ओह्दे बाद साथियो, किरण कंचन होर न, बड़ा अच्छा लिखदियां न। अग्गें बी उं'दियां असें तुसेंगी गजलां, गीत, रचनां जेह्ड़ियां सनाई दियां न, ते अज्ज बी उ'नें इक भेजी दी ऐ कि असें अंदरा दा कवि मरन निं देना, सौन निं देना। असें अपने अंदरा दा कवि सौन निं देना। एह् उ'नें इक भेजी दी ऐ कविता, एह् तुस सुनो किरण कंचन हुंदी। अजें अंदर दा कवि सौन निं देना, अजें अंदर दा कवि सौन निं देना, हुट्टन थक्कन होन निं देना। अजें अंदर दा कवि सौन निं देना, हुट्टन थक्कन होन निं देना। मिगी मंजिल लब्भै दी ऐ, मिगी मंजिल लब्भै दी ऐ, मंजिल तक पुज्जां निं जां तक अपने आप गी बसोन निं देना। मंजिल तक पुज्जां निं जां तक अपने आप गी बसोन निं देना। कर्ज बड़ा ऐ मिट्टी दा, कर्ज बड़ा ऐ मिट्टी दा, कतरा कतरा एह्दे लेखै लाई ओड़ना, कतरा कतरा एह्दे लेखै लाई ओड़ना। देसै लेई, मां बोली लेई मेह्नत करनी ऐ, देसै लेई, मां बोली लेई मेह्नत करनी ऐ, एह्दी सेवा च जिंद जान करी ओड़नी ऐ, एह्दी सेवा च जिंद जान करी ओड़नी ऐ। गाने न गीत अजें बड़े, गाने न गीत अजें बड़े, एह्दे रंगै रूपै दे। गाने न गीत अजें बड़े, एह्दे रंगै रूपै दे, एह्दे सोह्ने शलैपे दे, एह्दे सोह्ने शलैपे दे। ते मेरे गीतें च मेरी मिट्टी दी, ते मेरे गीतें च मेरी मिट्टी दी खुशबू रौह्नी ऐ। ते मेरे गीतें च मेरी मिट्टी दी खुशबू रौह्नी ऐ। मेरा देश मिगी प्राणें तो बी प्यारा ऐ, मेरा देश मिगी प्राणें तो बी प्यारा ऐ। एह्दे लेई मेरा जीवन सारा ऐ, एह्दे लेई मेरा जीवन सारा ऐ। अजें दूर सफरै उप्पर में जाना ऐ, अजें दूर सफरै उप्पर में जाना ऐ। चन्न तारें गी अपना गीत सनाना ऐ, चन्न तारें गी अपना गीत सनाना ऐ। उड्डना ऐ मेरे ख्यालें पक्खरुएं कन्नै, उड्डना ऐ मेरे ख्यालें पक्खरुएं कन्नै, कोयल कन्नै गाना ऐ, कोयल कन्नै गाना ऐ। ते पानियां न पालां मोरें कन्नै। अजें बसोना नेईं, अजें बसोना नेईं, बसंत च खिलने न ख्याल मेरे, बसंत च खिलने न ख्याल मेरे। दिक्खी फुल्ल रंग बरंगे, दिक्खी फुल्ल रंग बरंगे, अजें अंदर दा कवि सौन निं देना, अजें अंदर दा कवि सौन निं देना, हुट्टन थक्कन होन निं देना। शुक्रिया। हून अग्गें गल्ल करचै खबरें दी खबर। कल ते मिट्टी दे तेल आह्ली खबर ही, शैल ही, है ना? 2.5-2.5 लीटर कैरोसीन, ते ओह्दे पर बड़े सारे मैसेज आए दे न अज्ज। केईं ते आखा दे स्टोव फ्री देआ सरकार कन्नै, तां फायदा ऐ। क्योंकि इक भाई साहब ने ओह् ट्रकें दा बिजनेस करदे, ओह् आखा दे अज्जकल BS6 truck आई गेदे न, उं'दे च मिट्टी दा तेल गै निं पौंदा। ते फिर कैह्दे कम्म आना एह्? में जिसलै कमैंट पढ़ङ ना, तुस उसलै दिक्खेओ कुछ लोकें केह् केह् चीजां लिखी दियां न, मजा आई जाग तुसेंगी सुनियै। ते अज्ज दो खबरां न कि डीसी जम्मू होरें आर्डर कड्ढेआ हा कि जम्मू शैह्र च अगले 2 म्हीने तोड़ी कोई बी मवेशी जेह्ड़ा बाह्र निं जाई सकदा, मतलब तस्करी निं होई सकदी। ते बख्शी नगर आर्य समाज दे मंदर दे पिच्छे रातीं कोई 2:30 बजे कन्नै त्रै चार बंदे आए ते उत्थै इक गौ जेह्ड़ी बाह्र फिरा दी ही, उसी रस्सा रुस्सा पाई पुइयै ते खिच्ची धरूड़ियै अपनी गड्डी च लद्दियै लेई गे। हून ओह् जम्मू शैह्र च केह्ड़े रस्ते गे? अगर प्रतिबंध ऐ ते नाके लग्गे दे होने चाहिदे, पर ओह्दा पता लग्गी गेआ कु'न लेइयै गेआ। एह् गल्ल बक्खरी ऐ कि नवाबाबाद पुलिस ने कोई 39 गौ वंश रातीं छुड़ाए न, पर हून नवाबाबाद पुलिस दी जुरिडिक्शन च कि'यां पुज्जी एह्, जब जम्मू डिस्ट्रिक्ट दी जुरिडिक्शन एड्डी बड्डी ऐ, जित्थै टोटली बैन लग्गे दा कि नेईं जान देने डंगर, जिसलै उत्थै आनियै उ'नें फड़े न ते पिच्छों ते कुतों आए ना, उं'दी बी जांच पड़ताल होनी चाहिदी। असें उस्सै दिन आखेआ कि आर्डर बड़ा अच्छा ऐ, लेकिन एह्दे पर अमल कि'यां करना? रातीं नाके कु'न लाने? गौ रक्षकें ने थोड़ी ठेका लेदा कि कोई इ'यै तुसें सूचना देङन कि फलानी जगह दा ट्रक चढ़ेआ ते पुज्जा। अपना बी इंटैलीजेंस जेह्ड़ा इनपुट ऐ, ओह् तेज करो। जेह्ड़ा ह्यूमन इंटैलीजेंस होंदा, उसी थोह्ड़ा नैटवर्क गी मजबूत करो, पता लग्गी जंदा कुत्थुआं आवा दे ते कुद्धरें जाने। ओह्दे बाद इक होर खबर, टोल प्लाजा पर हून कुड़ियां जनानियां जेह्ड़ियां न, ओह् 50% उं'दी भर्थी होनी ऐ, दिनें दिनें दी ड्यूटी देनी ऐ उ'नें, रातीं दी नेईं। खरा होआ जी, कम से कम जेह्ड़े दपैह्री पंगे शंगे होंदे ना टोलें पर, ओह् घटी जाने, क्योंकि मैक्सिमम टोल प्लाजे पर ना गुंडा तत्व गै ज्यादा बैठे होंदे। थोह्ड़ा जेहा कुतै बंदे कन्नै पंगा होंदा ते मारना शुरू होई जंदा। इक निं, मती सारी जगह दा एह् प्राब्लम आई दी ऐ टोल प्लाजे पर। पर हून ऐ कि दिनें पंगे घटी जाने, क्योंकि 50% अगर कुड़ियां होनगियां ते लड़ाई शड़ाई लग्गने दे घट्ट चांस होने न उत्थै। ते रातीं ते चलो, ओह् ते चलदे गै रौंह्दा, ओह् केई बार रातीं बी पंगे होंदे न, पर दिनें आह्ले थोह्ड़े घटी जाने जी। हून साथियो, अग्गें तुसें दस्सने, अज्ज मेरे पिच्छे तुस फोटो दिक्खा दे ओ, एह् जिया पोता घाट ऐ अखनूर। अखनूर दे इस जिया पोता घाट च 17 जून 1882 गी महाराजा रणजीत सिंह होरें महाराजा गुलाब सिंह दा राज तिलक कीता हा ते जम्मू दा राजा उ'नेंगी घोशित कीता हा 17 जून 1882 च। ओह्दे बाद च इस जगह पर जिया पोता घाट पर हर साल कार्यक्रम होंदा, हर साल एह् फंक्शन मनाया जंदा, मती संख्या च लोक बी उत्थै आंदे न। और एह् चंद्रभागा जेह्ड़ा चन्हां जिसी आखदे न, ओह्दे किनारे पर जिया पोता घाट ऐ। और जम्मू दा इक पर्यटन स्थल बी इसलै बने दा, मती सारी संख्या च लोक जिया पोता घाट जंदे न। दरेआ चन्हां च बी उत्थै जेह्ड़ा इक बाबा काई दी बी इक देव स्थान ऐ उत्थै, ते माघ मेले पर उत्थै, माघ म्हीने च उत्थै इक मेला बी लगदा, ते इ'यां माघ म्हीने लोक जेह्ड़ा उत्थै न्हाने आस्तै जंदे न। इक अच्छी जेह्ड़ी ऐ सांस्कृतिक धरोहर साढ़ी ऐ जिया पोता घाट। एह् उ'ऐ फोटो अज्ज पिच्छे लाए दा जित्थै महाराजा रणजीत सिंह होर महाराजा गुलाब सिंह गी जम्मू दा राजा घोशित करा दे न, तिलक लाइयै, ते ओह् राज तिलक जेह्ड़ा उत्थै होआ। ते बाकी हून साथियो चलने आं अग्गें, अपने साथियें कन्नै गल्लबात करने आं। अज्ज तुं'दे मैसेज बी ज्यादा न ते पढ़ने बी असें सारे गै न, क्योंकि मास्टर रामलाल होर ते अजय मन्हास होर आखदे न कि जे लोकें कोला कमैंट करवाने ते पढ़ा बी सारे करा करो, छड्डने निं होंदे बिच्चा। नम्रता शर्मा होर न, कांग्रेस दियां लीडर न, उं'दा इक मैसेज आए दा कि में पैह्लें नहीं प्रोग्राम दिखदी, में थोह्ड़े चिरा दा प्रोग्राम थुआढ़ा दिक्खा दी आं, ते मिगी इ'यां लग्गेआ कि अगर डोगरी दे कोई प्रोग्रामें च कोई गुलदस्ता अगर पेश होआ दा, ते ओह् तुस करा दे ओ, जेह्ड़ा दूरदर्शन आह्लें कम्म करना चाहिदा हा, ओह् तुसें बीड़ा चुक्के दा। मैडम जी, तुं'दा मता मता धन्नवाद। असें ते कोशिश करा दे आं कि सारें तक्कर एह् मैसेज पुज्जे कि डोगरी मां बोली दा मान सम्मान होए, प्रचार प्रसार होए। कुलभूषण शर्मा होर न, उं'दा आए दा ऐ, "जै डुग्गर, जै डोगरी।" एह् नारा अदूं तक्कर गै पूरा निं होई सकदा जब तक साढ़े डोगरे जेह्ड़े डोगरें दे वीर सपूत न, उ'नेंगी याद निं करन। उ'नें इक रैफरेंस दित्ते दा ऐ कि मास्टर सोहन लाल शर्मा होर न स्वर्गीय, उं'दी अज्ज 18 तरीक गै, अज्ज उं'दी 20मीं पुण्यतिथि ऐ, ते उ'नेंगी बी याद करना चाहिदा जि'नें जम्मू कश्मीर दे बिच किसानें आस्तै बड़ा ज्यादा कम्म कीते दा। जे अज्ज 18 मार्च आह्ले दिन तुसें इं'दा चेता कराया, साढ़ी पूरी टीम दी बक्खी दा उ'नेंगी मती मती श्रद्धांजलि। असें ते याद करने आं वीर सपूत जिन्ने बी डोगरे हैन, उं'दा सारें दा करने आं। ते तुं'दा मता मता धन्नवाद कि तुसें बी एह् चेता सानूं कराया। कृष्ण कुमार शर्मा जिंदराई होर न, ओह् लिखा दे न कि राजा होई जा अभिमानी, एह् मोहन सिंह हुंदी कविता बड़ी अच्छी ऐ, पर राजा जिसलै धौंस करै ते राज करै ते ओह्दे कोला लोक डरदे न, लेकिन जेह्ड़े असली विद्वान होंदे ना, ओह् राजे दी धौंस कोला नेईं डरदे। गल्ल तुं'दी बी स्हेई ऐ महाराज, जेह्ड़े अड़ी जंदे न, ओह् अड़ी जंदे न। संजय कुमार होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" बालकृष्ण होर, बलदेव राज होर, वेदपाल शर्मा होर ते अनिल शर्मा होर बी लिखा दे न कि कल दा प्रोग्राम बड़ा अच्छा हा। 2.5 लीटर जेह्ड़ा तेल कैरोसिन थ्होआ दा, ओह् कम्म कैह्दे औना, एह् सानूं समझ निं आ दी। सुशील भगत होर लिखा दे न कि कविता बड़ी अच्छी ही जेह्ड़ी अमरजीत होरें लिखी दी धियां, ते बाकी प्रोग्राम बी तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। तेज राम पटवारी होर खड़ा बल्ली तों लिखा दे न कि अमरजीत हुंदी कविता बड़ी अच्छी ही। डाक्टर रामपाल शर्मा होर न रामकोट गलक दे, कठुए दे रौह्ने आह्ले, ओह् लिखा दे न कि मोहन हुंदी कविता बड़ी अच्छी ही, और जेह्ड़ी कविता हांब सनाई तुसें नीलम हुंदी, ओह् बी बड़ी अच्छी ही, और ओह्दे कन्नै अमरजीत हुंदी कविता बड़ी अच्छी ही, धियां जेह्ड़ियां उ'नें लिखी दियां धियें पर कविता, ओह् बी बड़ी अच्छी ही। नेक राम शर्मा होर न डस्काल बख्ती कलोनी दा, ओह् लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" बोधराज होर लिखा दे न कि स्टोव ते हून बलदे निं हैन घरें च, ते तेल केह्दे कम्म आना, एह् समझ निं आ दी। दर्शन लाल होर न, एह् बी डस्काल बख्ती कलोनी दे न, एह् फौजी साहब न, एह् बी लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" हंसराज शर्मा होर लिखा दे कि हांब कविता जेह्ड़ी ही नीलम हुंदी, ओह् बड़ी अच्छी लग्गी। लक्की सिंह होर लिखा दे न कि एह् नकामी सरकार दी ऐ, जेह्ड़ा 2.5 लीटर आह्ला मसला ऐ। दर्शन लाल सलोत्रा होर ब्यासपुर प्रहलाद दी पूरी टीम ऐ साढ़ी, जेह्ड़ी जनक राज गुप्ता, बाबू राम होर, शोका लोहाई, गिल्लू, भोला, गोला पुजारी, आदित्य भगत, दमन भगत, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, अजय डब, मदन डब, रिंकू डब, रितु डब, एह् सारे उत्थूं दी जेह्ड़ी साढ़ी टीम ऐ ब्यासपुर प्रहलाद दी, ओह् लिखा दे न कि 2.5 लीटर तेल थ्होआ दा, करना केह् ऐ ओह्दा, एह् समझ निं आ दी। एह् सारे गै पुच्छा दे न। दलवीर सिंह गोत्रा होर लिखा दे न कि कुसै दिन डोगरा रेजिमेंट दी तुसें गल्ल कीती, जैक राइफल दी, सिख रेजिमेंट दी बी गल्ल करेओ, क्योंकि जम्मू आस्तै सिख रेजिमेंट ने बी अशोक चक्कर आंदे दा ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद जी, तुसें चेता कराया, बिल्कुल अस एह्दे पर बी गल्ल करगे। सुभाष शर्मा होर लिखा दे न कि जैक लाई पर जदूं बी तुसें गल्ल करनी होग, न्हाड़ा इतिहास दस्सना होग, ते अस तुसें दसगे, मेरे फादर बी जैक लाई च। बिल्कुल, तुस मिगी पूरी डिटेल सुभाष जी भेजी ओड़ो, हो सकदा मैं कल आह्ले जां परसों आह्ले शो दे बिच जैक लाई, जेह्ड़ी जम्मू कश्मीर लाइट इन्फेंट्री ऐ, ओह्दे बारे च गल्ल करां। शंकर सिंह होर ने एह् लिखा दे न कि लाइट ते औंदी निं, गैस मिला दी निं, गड्डियें च तेल पाने ओड़े पैसे निं, ते स्टोव देओ तेल दे कन्नै फ्री, ते तां लेई लैगे 2.5 लीटर। ओह्दे बाद च राणा विजय सिंह दौन होर ने एह् लिखा दे न कि गड्डियें च पागे ओह् मिट्टी दा तेल ते छड़ा धुआं गै धुआं ते पॉल्यूशन सारा खड्डो-खड्ड। एह् बी आइडिया अच्छा ऐ। ओह्दे बाद च मद्दी मनकोटिया होर ने एह् लिखा दे न कि हून कोई गड्डी गै निं ऐ ऐसी जेह्दे च मिट्टी दा तेल पौंदा, ओह् पैह्लें गै होंदियां हियां गड्डियां। पर मिगी लगदा एह् मती सारियां बस्सें बुस्सें च, ट्रकें च चलदा अजें बी, पराने च, नमें दा निं आखदा, पराने च। सतीश सडोत्रा होर ने, पत्रकार ने, बिश्नाह दे, लिखा दे कि जेह्ड़ा 2.5 लीटर तेल ऐ, एह् उ'ऐ उं'दे लोकें दे, बाह्रों आए दे श्रमिक, उं'दे कम्म आना। सनी वर्मा होर लिखा दे न कि बिजली दा बिल माफ करी ओड़ो, 2.5 लीटर पेट्रोल जेह्ड़ा कैरोसिन आयल ऐ, मिट्टी दा तेल, उसी रैह्न देओ, ओह् निं चाहिदा। बिजली दा अस हीटर लोआई लैगे ते तुस बिजली दे बिल माफ करो। सुरेष्ठा कुमारी होर लिखा दियां न कि साढ़े घर सिनक बड़ी लग्गी दी ऐ, 2.5 लीटर जल्दी पजाओ, असें ओह्दे च दवाई च पाइयै मिक्स करियै मारना। लोक अपना अपना फायदा सारे दिखदे न। ओह्दे बाद च देवी प्रिंस ब्लाग बाबा होर ने एह् लिखा दे न कि जि'नेंगी मती सारी गैस इसलै होई दी ऐ ना, ओह् सिलंडर भरी सकदे न। एह् बी ऑप्शन ऐ। ऑप्शन ते थुआढ़ा बड़ा स्हेई ऐ, ते प्रॉब्लम बी आखा दे दूर होई जाग एह्दे कन्नै। सेठी कुमार होर लिखा दे न कि उ'नेंगी पता ऐ कि बिजली असें मैंह्गी करी ओड़ी दी ऐ, 2.5-2.5 लीटर तेल देओ कि स्टोव बाली लैन हून। रौली जानी सोनी होर ने एह् लिखा दे न कि हून ते ट्रक BS6 आई गेदे न, उं'दे च तेल है निं पौंदा ते ब्लैक कुत्थै करना हून इ'नें। उपिंदर शर्मा होर लिखा दे न कि डीपू आह्ली गड्डी भेजी ओड़ेओ भाई। रणजीत सिंह कटोच होर लिखा दे न कि तुं'दा एह् खबरां पढ़ने दा स्टाइल बड़ा अच्छा, तुं'दा मता मता धन्नवाद जी। संतोष सिंह होर लिखा दे न कि शर्मा जी, एह् जेह्ड़े अच्छे तरीके कन्नै मेह्नत ते दलेरी कन्नै जेह्ड़े गल्ल करने आह्ले लोक होंदे न, वाहिगुरु उं'दी पूरी मदद करदे न, उं'दी ताकत बी प्रकट करदे न। और तुस एह्कड़ा कम्म करा दे ओ अपनी भाशा आस्तै, वाहिगुरु थुआढ़े बी मेह्र करन। तुं'दा मता मता धन्नवाद संतोष सिंह जी। मोनू शर्मा होर लिखा दे न कि तेल छड्डो, खंड देओ, 2.5-2.5 किलो फ्री। ओह्दे बाद च हरजीत बंधु होर लिखा दे न कि देसी घ्यो मंगेआ गे, जेह्ड़ा 2.5-2.5 लीटर तेल देआ दे ओ, संस्कार करना अंतिम। में तुसें सनाया ना, बड़े बड़े पुट्ठे सोआल जे आए दे लोकें दे कमेंट, पढ़ने में सारे न। एह् बी इक अच्छी चीज लिखी दी उ'नें। सुरिंदर चंद होर लिखा दे न, "केह् हाल ऐ महाराज तुं'दा, ठीक ओ?" बिल्कुल ठीक महाराज। शमशेर सिंह होर लिखा दे, "2.5 लीटर जेह्ड़ा तेल भेजेआ, मालिश करनी ऐ एह्दे कन्नै।" उप्पल तरसेम होर लिखा दे, "मिट्टी दा तेल बड़ा मैंह्गा तेल।" अशोक कुमार होर लिखा दे कि एनसी दी सरकार ऐ, 2.5-2.5 लीटर गै देना, होर केह् देना ऐ? राहुल जसरोटिया होर लिखा दे न, "2.5 लीटर करना केह् ऐ, एह् थोह्ड़ी समझ निं आ दी।" तारा शर्मा होर लिखा दे, "जल्दी भेजो, घर पेंटा दा कम्म लाए दा, पेंट च पागे ते दीवारें पर फेरगे। जसवीर सिंह होर लिखा दे, "पंडित जी जिंदाबाद।" जसवीर जी, तुस बी जिंदाबाद ओ, एह् साढ़े पराने साथी न। पिंटू कुमार होर लिखा दे न कि 2.5 लीटर तेल दी गल्ल आखी ऐ मंत्री होरें ते जम्मू खड्डो-खड्ड ऐ। दलीप शर्मा होर न, ओह् बी आखा दे बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। अशोक कुमार मेहता होर आखा दे कुदी नासें च देना 2.5 लीटर तेल। शिव रसगोत्रा होर न लिखा दे न कि बड़ी अच्छी खबर लग्गी थुआढ़ी। राम प्रताप चौधरी होर न लिखा दे बस्सें च पाओ, बस्सें च ते चला दा गै इसलै उ'ऐ। ओह्दे बाद च अर्जुन थापा होर लिखा दे न कि देना कदूं ऐ, जल्दी देओ। अजय आरती होर लिखा दे जै माता दी। मोहम्मद रियाज लिखा दे चाचू जी केह् हाल ऐ? बिल्कुल बधिया जी। मोहन लाल होर लिखा दे न जम्मू खड्डो खड्ड ऐ। सतपाल हिंदू होर लिखा दे नमस्ते। हुकम सिंह होर लिखा दे नमस्ते, नमस्ते जी। रवि कुमार होर लिखा दे जै श्री राम। प्रीतम लाल जनकार चंद लिखा दे जै डुग्गर जै डोगरी। किरण कांत गोस्वामी होर लिखा दे न कि स्टोव फ्री देओ तेला कन्नै ते मजा आई जाग। ते ओह्दे बाद च आए दा अग्गें इक मैसेज लिखे दा, दसवीर सिंह वजीर होर लिखे दे कि मिगी लगदा कि तुसें मिगी अंदर करवाना ऐ कि देना दूना तेल ते कुसै ने कशा है निं ऐ। ओह्दे बाद विजय कुमार होर लिखा दे जै डुग्गर जै डोगरी। राकेश शर्मा होर लिखा दे न कि आत्म हत्या करने आस्तै 2.5 लीटर बहुत अच्छा ऐ। सुखदेव कुमार होर आखा दे कि मोहन हुंदी कविता जेह्ड़ी ओह् इ'यां लगदा मोदी हुंदे पर आधारित ऐ। नेईं, एह् तुस गै समझी सकदे ओ पढ़ियै उसी, अस ते आखी निं सकदे एह्कड़ी गल्ल। बाकी नरेश शर्मा होर न, ओह् लिखा दे न कि छड़ी करप्शन ऐ मिट्टी दा तेल बेचने च। रवि शर्मा होर लिखा दे न कि चुल्ली च पाना 2.5 लीटर। छोटू पिंडवाल लिखा दे 2.5 लीटर कुत्थै लेआना, केह्ड़े कम्म औग, समझ निं आ दी। रंजीत सलाथिया होर लिखा दे न कि यूपी बिहार आह्लें दे कम्म आना 2.5 लीटर तेल जेह्ड़ा एह् सरकार देन लगी। जे पी बाली होर लिखा दे न कि सलाथिया साहब ते अमरजीत ते नीलम हुंदी कविता बड़ी अच्छी लगी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा। कमल कुमार शर्मा, ठाकुर बलजीत सिंह, जी एस ललोत्रा, मनजीत शर्मा, अरुण कुमार भट्टी, एह् आखा दे कि तेल दे कन्नै स्टोव फ्री देओ ते फिर ठीक ऐ स्कीम एह्कड़ी। राकेश चौधरी, मुकेश शर्मा, सुमन कुमार शर्मा, बंसी लाल होर, अनिल शर्मा, बंसी लाल ठाकुर, अजय शर्मा, अजय बलोरिया, रघु शर्मा, बहादुर राजपूत, चमन लाल होर लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी। कविता बड़ियां अच्छियां लग्गियां, 2.5 लीटर तेल आह्ली क्हानी समझ निं आई। कुमार सुपलिंदर सिंह होर न, ओह्दे बाद च राकेश कुमार होर न, सुपलिंदर सिंह, अनिल शर्मा, मुल्खराज शर्मा, मुकेश शर्मा, अशोक मास्टर होर लिखा दे न कि सच्च गलाया हा, जेह्ड़ी कविता ही ओह्दे च बिल्कुल स्हेई हा। ओह्दे बाद च बिहारी लाल होर न, राजेश शर्मा होर न, सुभाष शर्मा होर न, सुरेश पंडित, कमलेश मिश्रा होर न ते कमलेश शर्मा बी हैन, राजेश चौहान होर न ते मोहन मिस्त्री होर साढ़े जेह्ड़े आर्टिस्ट न उधमपुर दे, ओह् लिखा दे जै डुग्गर जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा। ओह्दे बाद च एस एस ठाकुर होर न, रछपाल सिंह होर न, ओह् आखा दे कुछ ज्यादा निं ऐ लग्गा दा 2.5 लीटर तेल, घटाना चाहिदा सरकार ने। 1.25 लीटर, 1 लीटर तक्कर देन ठीक ऐ। अजय कुमार होर न, रघु चिब होर लिखा दे जै डुग्गर जै डोगरी। सुरेश मगोत्रा होर न, एस एस ठाकुर न, जोगिंदर सिंह न, सुशील सिंह होर लिखा दे न जै डुग्गर जै डोगरी। राजेश गुप्ता होर लिखा दे कि 2.5 लीटर मता ज्यादा होई जाना, थोह्ड़ा जेहा घटाई ओड़ो ते फिर सारें तक्कर पुज्जी जाना। जरनैल सिंह ठाकुर न, भारती शर्मा होर लिखा दे न जै डुग्गर जै डोगरी। सरकार दी कोई बी स्कीम औंदी ना, लोक नुक्ताचीनी शैल कड्ढी लैंदे न। अगर देन लगी ऐ 2.5-2.5 लीटर ते लेई लैओ मिट्टी दा तेल, केह् फर्क पौंदा? जि'नें नेईं ले दे स्टोव खरीदी लैओ बजारा। स्टोवे पर ते रुट्टी पैह्लें लोक बनांदे गै हे, पर स्टोव फटदे बी ऐ हे उसलै। अजकल निं ओह्कड़ा सिस्टम चलदा, बड़े स्हाबा कन्नै कम्म होने न हून। खैर चलो, सरकारें दियां पालसियां, ओह्दे पर केह् बोलना। ते तुसें प्रोग्राम कनेहा लग्गा, ओह् छोटी बच्ची ने जेह्ड़ी डोगरी च अपील कीती ऐ, ओह्दे पर बी ध्यान देओ। ते हून कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।